हे आहे ठोकशाही न्यूज 24, जिथे आवाज दाबला जात नाही, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे. लोणी खुर्द येथे रमजान ईद उत्साहात साजरी. ईदगाह मैदानावर सामूहिक नमाज पठण. लोणी खुर्द तालुका राहता जिल्हा अहिल्यानगर येथे रमजान ईद मोठ्या उत्साहात व धार्मिक वातावरणात साजरी करण्यात आली. आज सकाळी 8:45 ते 9:30 वाजण्याच्या दरम्यान लोणी खुर्द येथील ईदगाह मैदानावर सामूहिक ईद उल फितर नमाज अदा करण्यात आली. या नमाजाचे नेतृत्व मौलाना कय्यूम यांनी केले. यावेळी त्यांनी दीन की बात सांगत उपस्थितांना मार्गदर्शन केले. नमाजानंतर खुतबा वाचण्यात आला, तसेच सर्वांसाठी विशेष दुआ मागण्यात आली. याप्रसंगी प्रवरा परिसरातील तसेच लोणी खुर्द गावातील मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. लहान मुलांचाही सहभाग लक्षणीय होता. नमाजानंतर सर्वांनी एकमेकांना आलिंगन देत ईदच्या शुभेच्छा दिल्या आणि बंधुत्वाचा संदेश दिला. अशा प्रकारे लोणी खुर्द येथे रमजान ईदचा सण आनंदात व उत्साहात साजरा करण्यात आला. ठोकशाही न्यूज 24 साठी विशेष प्रतिनिधी गौतम कोळगे, लोणी खुर्द. وأشهدهم في أمر الله عمر واصدق الحياء عثمان وأقداهم علي وفاطمة سيدة النساء أهل الجنة وحمزة وسط الله وسط رسوله. اللهم اغفر للعباس وولده مغفرة ظاهرة وباطنة لا ذنبا. الله في أصحابي لا تتخذوهم غردا من بعدي فمن أحبهم فبحبي أحبه ومن أبغضه فبغضي أبغضه وخير أمتي قرني ثم الذين يلونهم ثم الذين يلونهم. اللهم إذ الإسلام وأنصاره وذل الشرك وأشراره. اللهم وفقنا لما تحب وترجى واجعل آخرتنا خيرا من الأولى. اللهم انصر سيدنا محمد صلى الله عليه وسلم وجعلنا منهم وانصر من خذل دين محمد صلى الله عليه وسلم ولا تجعلنا منهم. عباد الله رحمكم الله، إن الله يأمر بالعدل والإحسان وإيتاء ذي القربى وينهى عن الفحشاء والمنكر والبغي يعظكم لعلكم تذكرون. اذكروا الله يذكركم وادعوه يستجب لكم ولذكر الله تعالى أعلى وأولى وأصل وأجل وأتم وأهم وأسلم وأكبر.